presented by Mantu Madhosi Entertainment. मिलल बा हीटर ना मिलल बा हीटर ना हथवा डाली के चेक कर भीतर बलमुआ मिलल बा हीटर ना मिलल बा हीटर ना बलमुआ मिलल बा हीटर ना हो मिलल बा हीटर ना बलमुआ मिलल बा हीटर ना तो हथवा डाली के चेक करे भीतर बलमुआ मिलल बा हीटर ना तो हथवा डाली के चेक करे भीतर बलमुआ मिलल बा हीटर ना मिलल बा हीटर ना बलमुआ मिलल बा हीटर ना हो मिलल बा हीटर ना बलमुआ मिलल बा हीटर ना तो हथवा डाली के चेक करे भीतर बलमुआ मिलल बा हीटर ना तो हथवा डाली के चेक करे भीतर बलमुआ मिलल बा हीटर ना मिलल बा हीटर ना मिलल बा हीटर ना हथवा डाली के चेक करे भीतर बलमुआ मिलल बा हीटर ना मिलल बा हीटर ना कोही फसावेला पाना पियावा कोही फसावेला रिंचरे कोसे जवानी के पाट पुरजा छोड़े न लुझे कोई चरे छोड़े न लुझे कोई चरे कोही फसावेला पाना पियावा कोही फसावेला रिंचरे कोसे जवानी के पाट पुरजा छोड़े न लुझे कोई चरे बाबरी चीटर ना बलमुआ बाबरी चीटर ना हो बाबरी चीटर ना बलमुआ बाबरी चीटर ना तो हथवा डाली के चेक करे भीतर बलमुआ मिलल बा हीटर ना तो हथवा डाली के चेक करे भीतर बलमुआ मिलल बा हीटर ना मिलल बा हीटर ना मिलल बा हीटर ना तो हथवा डाली के चेक करे भीतर बलमुआ मिलल बा हीटर ना मिलल बा हीटर ना डालेला रोज रोज गिरिश कहे जामुना धरी जवानी हो मंटू मद होशी से सखी शादी को के पछतानी हो शादी को के पछतानी हो डालेला रोज रोज गिरिश कहे जामुना धरी जवानी हो मंटू मद होशी से सखी शादी को के पछतानी हो बदेला सुबह से गरम दहिया जैसे कि हीटर ना हो बदेला चंदन गरम दहिया जैसे कि हीटर ना तो हथवा डाली के चेक करे भीतर बलमुआ मिलल बा हीटर ना तो हथवा डाली के चेक करे भीतर बलमुआ मिलल बा हीटर ना अब कहाँ जाई हो लहंगा के गिरिश गिरिश को देले बा मिलल बा हीटर ना।